कहा थोड़ी बिना मतलब के हमारे दिमाग हम बांटबी तो तोरा पंच बोलेबो। हाँ देखो जी, एगो बहिया बैल के देखावो, ऐसन बहुत कम बहिया बैल देखलो। कठुआ खिला के आधा ओन्ने गिरवा है, आधा ओन्ने गिरवा है, तो माथा तो हमर खराब हो गए। काहेल बड़बड़ा लो माटसा, की करल? जानवर साथ जानवरे बने पर है आदमी। कौची कर रहल? बैगन। कौची करी जानवर ने आदमी आज सही है बीरबल कलर की दुनिया के आधा आदमी आधा नहीं जानवा की की कर रही है। गैया के पानी पानी में लगल ही। अबे साले। आओ सेवा में। हमरा तो लग रहा कलम डोला रहल हो। एहे किलवा कल ओजा गड़ल हले आ ओजे नदिया धैल हले, आ ऊ कोना से उठा के ई कोना लेलो है। ई लीला कौची डेली करते रहा जी? तू कम्मा कुछ कर ही तो हम जाई टोके की एने से एने, एने से एने का हम ओजा से अज्जा काहे के लिए, जैसे ओजा काहे के लिए, जे हम अपन देख के न के लिए हो बिगाड़ संभार हो। तो मने तर नचाना कौन जरूरी? दिमाग उमाग खराब तोरा और कोई काम नहीं हो। अरे काम की हो, मने मित्र हैं तो हमको क्या हरामी खबर हो। कहलियो कि हो जुदा हो जो, लेकिन तू सुना है नहीं। बहिया बैल वाला लक्षण हो। जुदा हो जी तो कम नहीं करे पाते, तू कर देंगे। जुदा होए पड़ती तो इतना नाद नचबे पड़ते डेली हो। No, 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 no. हैं? हो तोरा ऐसा ऐसा आदमिया के ना मार देबो कहाँ थोड़ी। मार मार में का है? देखिए भाई लोग, इसको कहते हैं बनराकस उर्फ बहिया बैल, बहिया बैल भी कह सकते हैं। ये आदमी मानसिक रूप से विक्षिप्त हो गया है, हथौड़ी लेकर घूम रहा है। ये हमारे ऊपर कभी भी हमला कर सकता है। बैगन। आ सच नहीं बोलल जाए जी, सच बोले पर तकलीफ हो जाए। कम्मा करे वाले से हमरे कहीं विक्षिप्त हो गया। तो मैंने कौन काम तू कर? मुँहमा से निकाल दिल के बचिया तेरा नहीं संभाली है, तू संभाल दे। अच्छा नहीं, मुँह हम लगे भी तो की होती बचिए भाग गिर के दे। भाग जा है, दिमाग खराब कैला। काम धंधा तोरा तो कुछ हो नहीं घर में, तो तोरा न निपुछिया आदमी है, न दान धन न फिकिर हो, न एगो धूर पालना है, न एगो जानवर पालना है, आ हमरा आके भुकैते रहा। तो जानवर पालबी तो नाद न चले चलबे जी हैं। बड़का तू समाज सेवक बन, वो कर लेनी हमरा टारगेट। हाँ ये। समझ गेली? हाँ हाँ। जा बेने से गुजरा ही तू तो दिन भर अपन काम धंधा देख के जाही टहले खेत में, सठ सेठ बन के चार गो मिलती ओने कोई जन मजदूर और सूद लहना वाला तोरा से करही तगादा तो अपन काम में निकल ही है लुरगर बने हमार काम में आके डिस्टर्ब करही कि किलवा एने कहे करे हैं बांटे ही कहानी हम बांटबी तो तोरा पंच बोलेबो हो। अरे सदबुद्धि करो देना खराब बात है हो हैं? ही देही तू। तोरा सदबुद्धि न दे रही बहिया सुनो बैल। तो भैया आए भैया आओ तो पंच तू ही पंचायती करो। अब तू बता हो जे ई रोज आके हमरा कम्मा करेगा No, no, ई no, टोका no, है no, no, आ दूगो गाड़ी बात हम दे देबै त इहे दमिया कहते कि हो गेली हो जाए शिवलवा में ना तो दूगो गाड़ी देलके, माने ई काहे हमरा फिर आके ऐसे ऐसे बोलते रहे जे बता। अच्छा देखो नदिया देखो जा ले ओने सोने नचवा है, ओने सोने नचवा है कर ये सोने काम। नचवा ओने उनकर सरसों है गैया हेल दी आन अपन हेल। गैया के ना संभार भी हो दोसर के दीवार कर दी तोरा नियर खोरहिया कि दोसर के घर में आग लगे चल दी हो। सच बात बोले ला खोरा ये हो। भैया तू ही कुछ कहो, गाँव ग्राम के आदमी हो, कुछ समझे हो ना जी। हम की कहिए, तू कहिए। ये सब होना चाहिए बोलो तो। तू कहिए रहल। तोर जन्मा के फोड़ रहल वाली कि आलुआ रोप रहा है त लेला है आलुआ के बीवा के पैसवा पूछो दिलो पैसा नहीं बिया होती के? सब बतिया तो आधा सब रोप के छोड़ दिल को है ऐसन के दो तीन आदमी है गाँव में। तो सब बतिया सब तो कहले चल। खोज खोज के खोरहिया नियर कैसे चला खुलबो नहीं करे रस्सी। अरे ई सब तो हमरा एक आदमी से अलगे परेशान है, जानवर से अलगे अरे रुके ना भाई। परेशान आत्मा के छोड़ दो जी। तेरा जब तक नथुनिया नहीं पहनेबे ना हो। हाँ। नथुनिया जब तक ही नहीं पहनाई तो हाँ, बस में रहता है। ई हो रहा अब जवान आ जवान कन पुतरुआ देखी कैसे कूद कर चला। नाद तो रोजी हो है ये नहीं। नाद नहीं रोजी है। ये देखी न के राम खिला रहल हो। तोरे ही से नदिया लाओ जे। नहीं लाबो हम तोरा काल भी दूधा हमरा ही अम्मा पहुंचा बहन पे आ दो जाऊंगा मैं की। इनकी इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं। मार दूं एक और। मतलब कि हमारे दिमाग उमाग खराब मत कर।